जतेक भी लोगन मन ह प्रतियोगी परीक्षा के तैयारी करत हावो, फिर महंगा महंगा फीस के कारण आप मन के पढ़ाई ह बीच में रुक गे हावे, त अब आप मन ला घबराए के, संसो करे के जरूरत नहीं है। काबर के राजधानी रायपुर म अब सब्बो मन ला जो है निःशुल्क कोचिंग के फायदा ह पूर्ण तरीके से मिलने वाला हावे। अइसन लोगन मन जेमन ह बैंक के, रेलवे के, व्यापम के तैयारी करत हावो, तो आप मन ला फ्री में पढ़े के मौका मिलही। एखर लिए जो है 22 जनवरी 2026 तक आखिरी तारीख रखे गे हावे। अगर आप मन ला आवेदन करना है, त 22 जनवरी 2026 के पहले आवेदन ला जमा करे लगही। ये पूरा कोचिंग में सबले अच्छा बात ये हवे संगवारी हो कि जउन लइका मन वहाँ पर पढ़ाई करही, ओमन ला जो है पढ़े बर पैसा दे के जरूरत नहीं है, बल्कि वहाँ पे जो है ओमन ला हर महीना 1000 रुपया स्कॉलरशिप के रूप में जो है दिए जाही। एकर मतलब ये हवे कि आप मन ला पूर्ण तरीके से फायदा पहुंची। परीक्षा के अगर बात करन, त सबले पहले आप मन से प्रवेश परीक्षा लिए जाही। जउन लइका मन, जेन लोगन मन ह अगर परीक्षा में पास हो जाही, त ओमन ला जो है वहाँ पर एडमिशन कराए जाही। फिर महीना 1000 रुपया भी दीही अउ अलग से आप मन ला मुफ्त में कोचिंग तको दीही। अगर मापदंड के बात करें संगवारी हो, तो जेकर उम्र 20 साल से 30 बछर तक हावे, ओमन ह एमा अप्लाई कर सकत हावे। अउ हाँ संगवारी हो, यहू बता देन कि आप मन के आय, जाति, निवास अउ आधार कार्ड होना जरूरी हवे। अगर ये सबो जिनिस हावे, त आप मन फटाफट से आवेदन ला कर देवो अउ ये मुफ्त कोचिंग के फायदा ला आप मन उठा सकथो। अउ अगर आप मन नहीं जाओ, तो जेन जरूरतमंद हवे, ओमन ला ये वीडियो ला शेयर कर देवो।